कोरिया जिला के डोमन हिल म 108 दीपक पुष्प ले भारत माता के वीर सपूत सरदार भगत सिंह, राजगुरु, सुखदेव के छायाचित्र म पुष्पांजलि, श्रद्धांजलि अर्पित करे गइस। देखव रिपोर्ट। शहीद जवान मन ला याद करत हुए हिंदू सेना कति ले वीर भगत सिंह, राजगुरु, सुखदेव के याद म शहीदी दिवस मनाए गइस। हिंदू सेना के द्वारा 23 मार्च को जो हमारे भारत माता के तीन सपूत सरदार भगत सिंह, राजगुरु और सुखदेव को अंग्रेजी हुकूमत ने फांसी की सज़ा दी थी, उसी का एक शहीदी दिवस के रूप में हिंदू सेना आज मना रहा है, जिसके परिप्रेक्ष्य में सरदार भगत सिंह, राजगुरु और सुखदेव के छाया प्रति पर पुष्पांजलि अर्पित करके और 108 दिए जलाकर उनको आज पूरा हिंदू सेना उनको याद कर रहा है। आज को हम हिंदू सेना हमेशा से शहीद दिवस मनाया करते हैं। जो हमारे भगत सिंह, सुखदेव, राजगुरु जो शहीद हुए थे, उनके उपलक्ष्य में हम 108 दिए जला करके उनको श्रद्धांजलि अर्पित कर रहे हैं। इस पे आप लोग के द्वारा कितने साथी इस पे आकर शहीदों को श्रद्धांजलि दे रहे हैं? करीब हम यहाँ पे जो हमारे हिंदू सेना साथी हैं, कम से कम 400-500 की संख्या में हमारे हिंदू सेना साथी भाई बहन इकट्ठा हुए हैं। हिंदू सेना हर बछर शहीद मन के याद म शहीद दिवस मनाथे। कोरिया ले डिजिटल रिपोर्टर संजय गुप्ता के रिपोर्ट।